अरे छोटे, ए बड़े, ए छोटे, ए बड़े, चल तो रे, कन मोर संग जंगल चलो एक। ए बड़े, ए छोटे, ए, उठ तो कर। अरे क्या बिड़ू, तो काय को मार रही है अपन को? अरे बिड़ू, ते हरस रे। हाँ। चल बेटा, कन जंगल जाबो रे, अंगेठा लाए बर कहात नहीं, जाड़ बहुत बढ़ गे ना, आगी वागी तापे लागी। क्या लाना मांगता बोले बिड़ू अंकल? साले मुखारी नहीं करा, सभी लोग खाना मांगता करा था। चल तो ऐसी तैसी। अरे खाना नहीं अंकल, क्या लाना है बोरी ला अपन, क्या लाना है, क्या लाना जाना मांगता? अच्छा, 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 अंगेठा कहात रहे बेटा, अंगेठा। अब जाड़ बहुत बढ़ गे, देखत हस दे, त अंगेठा लाए बर जाबो कहात रहे, चल ना बेटा, एक कर रे। लेकिन इतना सुबह सुबह अपन कहीं नहीं जाएगा अंकल, तू कुछ भी बोल, अपन का मार चाहे पीट, अपन को कुछ जाना च नहीं मांगता। और ये अंगेठा क्या बोल रहे, अपन के बारे में जानता च नहीं, अंगेठा क्या चीज है तो। अब तोला कैसे बताऊं? अच्छा, तोर शादी करूं कहात ना बेटा, ते करो। मैं पागल हूँ। शादी करना है कि नहीं तोला? अच्छा, हाँ, हाँ, तो चल, ऐसा क्या? अरे, हम वो शादी के लिए कुछ भी करेगा अंकल, लेकिन आज नहीं, अपन कल करेगा। अबे, इतनी जाड़ ला डरात हस रे, हमन तो इतना बड़ा बड़ा हाथ पूरा दंग दंग घुमा, चलो बस ने। अब तब तक शादी करूँ, नहीं करूँ, मैं जाता हूँ। ऐसा क्या? कौन सब्जेक्ट अच्छा लगता है? अरे, हम कमाने के वास्ते अपन कुछ भी करेगा, चाहे जाड़ में भी फाड़ देगा अपन अंकल, अपन जाएगा अंकल, अपन जाएगा, लेकिन अपन स्वेटर वेटर और कपड़ा पहन लेता, इतना ठंड अपन नहीं जाएगा। अरे, अतकी जाड़ लगत हे, मैं सिहनिया शरीर साले एक ठो कहीं नहीं ओढ़े हूँ। चला जल्दी आ, कुछ नहीं हो, चल, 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 चल रे बाबा, अपन कुछ भी करेगा शादी के वास्ते। इतना ठंड में भी जाना पड़ेगा रे बाबा अपन को। अब कैसे करबो बेटा, डोकरा ढाकरा शरीर है रे थोड़ा से। अपन पहन के आ रेला। चल बेटा, चल ले, चल जल्दी आ। अब जाड़ कुछ नहीं करेगा अपन का। अभी मजा आएगा ना भिड़ू। छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबो झन के का टीवी न्यूज चैनल में। आज हमन आए हैं छत्तीसगढ़ के एक ठो गांव में, जी हाँ, पानी बचाए के बहुत ही अच्छा सुविधा निकाले वो आदमी है, जेकर से आप मन ला मिलाना चाहत हूँ। तो ये हरे वो आदमी। जी, जी, नमस्कार, नमस्कार भैया, आप मन के का नाम है का? अच्छा, मोर नाम का बड़ा ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे हमन दर्शक मन ला बताना चाहते हैं कि आप मन पानी कैसे बचाते हो और कौन सा तकनीक यूज करता हो, कहाँ से आप मन ला प्रेरणा मिली ये पानी बचाए के? अच्छा, तब मैं पानी से बचात हूँ, मतलब मैं है ना ज्यादा दिन नहीं नहाऊँ, ज्यादा दिन नहीं नहाऊँ, मतलब पानी बाँचथे तो मोर भविष्य, अगर मैं आज नहाऊँ तो मोर भविष्य के लइका मन कैसे साथ रही का, वही कारण से मैं अब नहीं नहाऊँ। आज बहुत दिन हो गए छोड़ दे हूँ। और का बोलते, भविष्य के लइका मन हा आगे कई पीढ़ी तक नहीं हो पानी में पीही, कई जीव जंतु मन में मैं सोचत हूँ, वही कारण से पानी बचात हूँ। मोला ये प्रेरणा मिलिस हे भगवान मन से, भगवान मन इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। काबर नहीं नहाए, ओकर फोटो मन ला देखे हो, वो मन कभू नहीं नहाए, लेकिन ओकर पूजा होथे। हाँ, जे नहीं नहाए, तेकरे पूजा होथे। जैसे कि आदमी मन मर जाथे, मरथे तहन कहाँ के नहाए, नहीं नहाए ओमन ह, तहन ओकर पूजा होथे। वैसने महू ह सोचे हो अउ पानी बचावत हूँ आज। अच्छा, अच्छा, और एक बात अउ है, जैसे कि भगवान ह जे दिन नहा डारिस, ओकर बाद पूजा बंद, जैसे कि कुछ भी भगवान मन हन अउ नहाइन ओमन ह, स्नान होथे, गंगा स्नान, तहन ओकर पूजा करना बंद हो जाथे का, ठंडा हो गए, नहा डारिस गंगा स्नान, मजा आया। तहन बंद। वही कारण से मैं सोचे हूँ, नहीं नहाना है मतलब अपन भाव बढ़ी भैया। हाँ, हाँ, जी, अच्छा, अच्छा, बहुत ही नेक विचार है। तो संगवारी हो, आप मन देखो, पानी बचाए के एक ठो बहुत ही अच्छा, ये बताइस हे हमार बाबा हा। तो संगवारी हो, अगर डोकरा कथा, ए, हम पानी वानी नहीं बचाए है, जाड़ के मारे नहीं नहाए, तले नहीं कहात हे, और बड़ा पानी बचात हो कहात हे। चल घर जल्दी जा, नहा के आ। तो पूरा हेल खराब कर दिस। तो संगवारी हो, ये वाला हेल हमन ओदे डोकरी दई बम्बा तरिया म नहाइस तहन पूरा मछरी मन मर गे, वो मत भेजे कर। के सात गतर के नहा रथे कि नहीं नहा रहे थे। ओदे देखे सुने।